मुंहिंजो राजा ॾाहर, मुंहिंजे मन जा राजा ॾाहर, तुंहिंजे मन में जाइ मिली पए, तुंहिंजो जो भन मूं ते वसी पए, रण में तोखे ॻोल्हियां जेकर तुंहिंजो हथड़ो हां ते हुरी पए। मुंहिंजो ॾाहर तूं ई आहीं, सिंधड़ी आहियां तुंहिंजी आऊं, सॼियां पई थी सांवल तोखे, सॻड़ो सिक जो सांढे रखजां, जंहिंमें मुंहिंजो साहु पयल आ, सट ॾेई न तंहिंखे चिनजां। मूंखां मुंहिंजो प्यार न खसजां, नूरी निमाणा ख़्वाब हिन मुंहिंजा, तमाची तन जो ॼाम तूं आहीं, साभियादनि जी तोसां आहे, मां सीता मुंहिंजो राम तूं आहीं। ससुई जो आ पंध अड़ांगो, पुनल मूंखां दूर न वञजां। गुलाबनि जहिड़ो नाज़ुक आहीं, ख़ुशबू न तूं मूंखां खसजां, अरॾो आहीं सोढल मुंहिंजा, अरॾा ई न मूंखां चिनजां। तुंहिंजे नाव जे सदके आऊं साहेड़ियुनि में कुॾंदी आहियां, तबियत तन सां तुंहिंजी सारे तोखे अरॾो चवंदी आहियां। तुंहिंजे चपड़नि जो अमृत जाम, ख़्वाबनि में मां पीअंदी आहियां, बांस जेॾो कद तुंहिंजो, कीन कुल्हे पुॼंदसि तुंहिंजे, पर मुंहिंजे मन जा प्रीतम साईं, तुंहिंजी दिलि ते गलड़ा खोड़े, धड़कण तुंहिंजी ॿुधंदसि आऊं, मुंहिंजे मन जा मेहार ॿुधी छॾ, तो लाइ सुहिणी बणिजी पवंदसि, दरियाउनि खे वेढ़े ईंदसि, घोट बिटाईअ जी नगरीअ में, ख़्वाबनि खे साण खणी आऊं, हथ तुंहिंजे में जकड़े ॿाहूं, बैतनि जो सभु वारे वायूं, मन में मुंहिंजे क़ैद करे, तोखे पंहिंजे तन ते हारे, तुंहिंजा प्यार पीअंदसि आऊं, मुंहिंजा प्रीतम राजा ॾाहर, तुंहिंजे लाइ जीअंदसि आऊं। सिंधड़ी बणिजी तोसां सुहंदसि, तुंहिंजे बाह में आऊं टिड़ंदसि, बिटाईअ खां आऊं तुंहिंजो पुछंदसि, तुंहिंजे नीह सां आऊं कुॾंदसि, मुंहिंजे मन जा राजा ॾाहर, तुंहिंजे लाइ आऊं सिंधड़ी थींदसि, तुंहिंजे लाइ आऊं सिंधड़ी थींदसि।